सबिता गेनवार ता आद बरन और आद भी तंग्है कत्थन बिजो लेकन। एन नंग्है पद्दा गेनवार राजपुर खुटहन बरा चाला टोंका। तो आघु गा एन सरनन हूँ बल्ला लिक्कन, ना एन्दरान हूँ मा ईरकचकन, ना डंडिन बल्ला लिक्कन एन्दरा, ना सरना वालारिन हूँ मा पत्ता। तो धर्मेस आयो ही महिमा एन इया एंगन जोड़चा। तो अक्कु एन उल्ला माख़ा डंडी पाड़ा लगदन, समाज ख़ोंड़हा कुद्दा लगदन। ई आयो अउ धर्मेस चमत्कार ती तो एका लेखन सरनन बल्ला लिक्कन अदी डंडी पाड़ार की एन धांसर तेंगो, करवचा। आयो कोरा जनम लेनो बाबर मोके पुएसे बढ़ाय। आयो कोरा जनम लेनो बाबर मोके पुएसे बढ़ाय। हे माफ कइरी देबे आयो, माफ कइरी देबे तोरा से पहिले आयो के जनालो। हाँ, माफ कइरी देबे आयो, माफ कइरी देबे धर्मे, तोरा से पहिले बाबा के जनालो। तो एंग्है गेनवार पद्दा नू ढेर आयो बग्गे केरका हूँ रअदय हुई, ढेर आयो बग्गे मल्ला हूँ केरका हुई। आ कोहाँ बस्ती, तो एंग्है गा ओन्टे गुना सरना झंडा रई। तो पहले गा एन मुरुख कालियन, एंग्है झिंगो बंगला, झिंगो बंगला ता हूँ अगुवाई इन्निम रहचा। ए हाँ ने काम तरह हूँ केन होले एकासे धर्मेस महिमा की का, इया हूँ एन्ने अगुवाई रहचन, एन मा कालियन होले गिरजा दिम कालियन। तो एन्ने लेखा एंग्है एड़पा नू संकट ख़क्खरा। तो ईरू घड़िम रहचा, एन करे ले दाकिर केचन। 12 बजे लौचा, शाम लौचा, फेन पैरी लौचा, फेन पुतो 4-5 धारे एंगन लकवा लौचा। तो एंग्है चाली नू 150, 200, 300 बेसे आलय जम्मे बरचर बिनती प्रार्थना नंजीरियर। तेकर एंगन बानर कि इदिन रायपुर हों, तिदी हन्नी दा इदिन लकवा लौचा चिच्चा। एंग्है बई दिम चलरआ लिया, खेड्ड ख़ेक्खा एंग्है मा चलरआ लिया। धरआ की इजता दिया एन एका पोल्ला लिया। तो एन बाचन एन रायपुर मा कोन। तो एंगन बीसियर अदी ख़ोख़ा में एंग्है नैहर ते कोरचका तर चाला टोंका। काला लियर तो एन बालियन कि एंग्है कप्पु का मुँह मंदिर गा मा ओन्नय होले मा के नैहर। काउन की ओन काला को होले, डुमोन की हूँ ओनम चिओन होले, एंग्है नैहर ताले अम्मुन हेबड़ो चलो एन मा कोन एन्ने, लेखा एन बालियन, एन मा कोन होरे गुसा। एंग्है छूचकन गा मा ओन्नय तो एन रामु, आड़े दो, एन्ने लेखा बालियन। तेकर एन मा कालियन, तेंगा गे संकट अंड़सिया। होले गाड़ी मेख़ा होच्चर होले एन बाचन एन मा कोन एन एकसन हूँ। एंग्है नैहर ता आलारिन मेख़ता। होले बरचर सुरु नू गा बरचर तीन झन। इजगड़ी ता बाबा और मांदर सुत्ता आयो बाबा बरचर। तेकर माने कि बिनती हनी धतिन कप्पर की गोहरारा होच्चर। होले तनी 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 एंग्है शरीर नू पूरा अब हेलरा। तेकर गोहरारर होले गा एंग्है सवार मंजन नहान खेड्डे चटखा बना लिया, एस्ता शक्ति बरचा गोट्टे एड़पन बोंगा होच्चन, खंडा होच्चन। होले बाचर हनी प्रचार से बालिया कि माने कि ई मारन उठा बोरचा लायो, हनी एन्ने बग्गे नाम गा, हनी प्रार्थना बिनती नंजीर कत मा चोचा, ई लेसड़ार का मारा हनी चोओ, चलाई ही शक्ति नेरोम बाचर, अउ एन किंद्रा चन बाचर सचमुच रे यारो, चलाई उन शक्ति रई बाचर। एन एकदम बोंगा चोंगा होच्चन होले बाले कि सही रई। आर बाले मारन उठा बोरे एरो तेका कोड़हे शक्ति रई। ई खटी ता मारन उठा बोरे दी बई लेखा गिरजली रन हुआ बलल ती देखसन चोओ, ई लेसड़ार का मारा चोओ। एन्ने लेखा बआ होच्चन, लेकिन आयो चमत्कार एन चोचन कि किंद्रा होच्चन। होले बाने कि मानिम शक्ति रई, ख़ोख़ा हूँ सझार अन्ती बरचन होले बाने कि मानिम निम्है चलाई हूँ शक्ति रई। एन्ने लेखा बआ रई। तो अगर विश्वास ननु, तेकर ख़ोख़ा बिछी तला ता आयो बाबा हूँ, हुरमी आलय ख़ोख़ा बरअर की बिनती भजन नंजर चर, होले एन बढ़िया मंजन। तेकर हनी माने कि मोबाइल ती खंडका चर की का, होले मोबाइल एंग्है ख़ेक्खन उल्ला माख़ा धरर केरा, होले आ मोबाइल चोतोर नू खतरा केरा, गड्डरा केरा। तेकर हनी एंग होले गा पैसा मोबाइलन कमता गे मा रहचा। अउ एंग दद नड़ी नड़ी मना लिया होले किरकी चमाला सर दिन तो एन बालगन की ओ कमता हुच्चा से भगता बाबस होले बादस के 200, 400, 500 लग्गो पैसा। तेंदरा बाचर बा, 400, 500 लग्गो बाचर पैसा। एन्ने तो एन बालेन एन्दरा ती कमतोन एन्दरा नम्है आलय गा कुरुबेम चूल्हा। एन उकियन की बालेन चाला आयो बिनती नने नौ नम तेरा उन निंग्है उल्ला माख़ा चाली कोड़ा कोड़ा बली कोड़ा कोड़ा निंग्है नामेन पाड़ोन आयो बाचा एकदम मोबाइल सड्डा हेलरा। मोबाइल। तो एंगदा बआ लगी, सन्नी एंगदा बआ लगी। आयो चाला आयो मोबाइलन कमचेच्चा आयो, नम्है मोबाइलन कमचेच्चा। आयो कमचेच्चा। एरा सोचा कुंडुरा मनियन एन्दरा। अउ एन चीखा सन पाड़ा सन चूल्हा गुसन कुकुन कप्पा लगी। बाले कुंडुरा मोबाइल में बिगड़ा रखा तेंदरा ती फोन ननो और आगे वो। बढ़िया मा लग्गा लिया ने। होले एकदम तानतानी, या पटरा रे, ए मइय्याँ असन रहचा, एन्ने गुसन एन, एंगदे जिकिता उन्टा, वो तो धुन ने गुसन जिकिता। होले आ मोबाइल एकदम हन्नी खरखा होतरा। तेकर बाने होले बाली एंगदा सन्नी रहचा, होले एकसाने हूँ कोय आयो। होले नीन झंडा किय्या तेंगर की काल के, एन इन्ना मार आलेन खाप के बाके, तेकर काल के, एन्ने लेखा बालिया। होले एरा, का एन उंखर केरान होले, अके करे मेर्रे पेंदा ख़द्दय तीनों झन मइय्याँ रहचा। और एन्दरा कोरचा की का खेपता नू, होले चीखा लिया होले केबा लगने तंग दीदी बग्गे, अउ असन एम बगल नू ओन्टा आली जेठ मंजकी चा। होले आर इंचका चिकी बा नहीं कि एम्है चीखा, एम्है चीखा। होले आद बई, इंगियो गा मल्ला, होले नेंग्है खेपता तनो थोड़ो चो, एन्ने लेखा चीखा चा। सचमुच बरचा आयो, निंग्है बेसे मुंदरा बिटी बाचा कि एन्ने टोटराचा, खेपदन ओथरा, अउ एका तरह गुफा ती केरा। तो लाने, एन्ने लेखा गुफा केरा। अउ एरा बरचकम ती, उखो उखो नू बरचकम, पिटरिन ते, यानी मोड़ादम, होले पेंदा नेर्रे, अउ मुनिया खद्दय। अन्ना ने लेखा आयो ही चमत्कार एरा। अदिन गज्जियर की दिन रात भर लेकिन मा परी नहीं। हाँ, अन्ने अन्ने लेखा नम्है समाज नू बिसुआ रई दने आयो बंगा आयो, लेकिन इया नम्है नू खर्चा मल्ला, नेंदरा मल्ला। तीन टिप्पा सदा मुकुम सदा तीखिल ती लेखा, एन्ने कोड़हे दुखद भोंगा लगी। तो नमा गे जे जियन भटकाना मल्ला, हफ्ता ही उल्ला, एन्दरा नना गे नमन धर्मेस तइका तसी ख़ेख़ेल राजी नू। अगर नाम नन्ना चीज ना, ई ख़ेख़ेल राजी नू, काय गो रूप रई, अल्ला रई, बेलख़ा रई, किस्सी रई, ख़ेर रई, अगर नन्ना रूप रहचका होले, पिटर की नौकर जोड़न, जिया नू जो अन्नु पिटो, मा नू जो अन्नु पिटो दने। तो नमन एरा धर्मेस एन्ने लेखा चिन्हर की मा नू रूप चिच्चा, मा नू रूपे नमन चिच्चस की हफ्ता नू धर्मेस ही नाम, ओहमा बिनती पाड़ा गे, धर्मेस ही महिमा नना गे, ई धरती नू बरचकादत। लेकिन नाम मनवा ख़द्दत ना मा बरदत चाला टोंका। अउ एन्दरा इन्ना का मा बोले रहा, एड़पा नू इन्दो। का मा फलना सी गुसन नग देखी तेरी हरो नाम है निंदो। उल्ला मा के काम के का मा बोलते हैं से तीखरन के धंधा मत निंदो। 6 दिन उल्ला रई, 7 दिन उल्ला रई, माने कि कमाबआ गे, उन्दुल टाइम चिआ गे पोलदत। नाम धर्मेस उल्ला नाम बरअर की नम्है जिया ता दुख तकलीफ तेंगा पोलदत। नम्है पता जो भी संकट विपत्ति रई, जाता दिन तेंगोत आयो गुसन जरूर आद मा हनी आयो तर कुटी ननो। नाम तो बिगर दिन का बो, दुखद मा बोंगाली, एंग्है मा बोंगाली। नाम आयो गुसन नाम तेंगम मा तेंगो तो आयो एकसन नम्है दुखन नोड़ो। एकसन नोड़ो। एंग्है गुसन एन्ने दुख रई, एन्ने ही कमी रई, अन्ने ही धन ही, चाहे इन्द्रिम जाति, चाहे ख़द्द ही पढ़ना ही, लिखना ही, उर्मी नू गा आयो पर हने पूरा नना, लेकइया मला नना। जम्मा नू गा नना गे लक्की रई आयो, लेकिन नाम मा समझारदत। सप्ताह नू उन्दुल उल्ला धर्मेस गे चिअना रई नमा गे जिया। तब ना अख़ो कि धर्मेस हूँ इन्दा, इन्दा बग्गे एंग्है ख़द्दर रअनर। तो इदिन आयो बाबा भाई बहिन एंग्है सप्ताह नू धर्मेस गे जरूर नमा गे धर्मेस याद नन्ना रई। और धर्मेस गुसन जो भी जिया के अंदर असुफा की एड़पा पली ख़द्दो ख़र्रा बरअर की हूँ उर्मी गे गोहरा एड़पा पली ख़द्दो ख़र्रा जिया काया गरु बछरू अन्ने धन्ने जम्मा जात गे नमा गे धर्मेस तेंगना रई नमा गे। तो एन्ने लेखा एंग्है, हे एंग्है आयो बाबा भाई बहिन, एन गा दव बआलेन होले उइके जिया नू, मल दव बआलेन होले जियन ती बहरी ओथर के चिके, एंग्है एड़पा नू जो भी मंजकी रई, बितरकी रई, अदिन भर तेंगा गे लक्की रई, एंग्है एड़पा नू गा ओन्टा ओन्टा आयोन बल्ला लियन होले कोड़ा कोड़ा असन असन मंजा, लेकिन आयो ही इन्ना डहरे नू एकते हुए गा तनी मनी गे सर्दी जुड़ी धरओ, ओन्टा मुक्का ही मा धरओ, धरओ दिमाग गा। लेकिन कोहाँ कोहाँ बेड़ान गा उर्मी निम नोड़ा लगी। इतना एंगनत्ती, माने कि लुरकी चिचके रायंगा ही, एंगनत्ती नेन बाचान कि आर इसाई नू रअनय, मा गोहरार और हुई आयो बाबा बाचान। 2.5 किलो रहचा, आर 1.5 किलो मंजा केरा होते होते, एन्ने नंजा ख़न्नन एन्ने, अउ ख़न्ने चिका, एन बाल नू रे धर्मे गोहरार और चुका मला, तो करेन बाचान नू, ननो चुका। करेन आयो बाबा गुसन ननो दे गोहरार, तेकर एंग्है एकासे आ एड़पा नू हन्नी नू कोरआ नू हॉस्पिटल नू होले एंग्है जियन बाले, निंग्है जियन भेर अमके हरा बिटे एकदम विश्वास ननके। बनो कामन अभे दुगो जियन अमके नना एकदम एन बात एन ख़ने बात डॉक्टर अमय चीख़य, नी अमय चीख़य, नीन हनी एंग्है हनी हॉस्पिटल बरचकी ना, हॉस्पिटल बरचकी तो नीन भगवान सी बलि दिम अख़य, निंग्है मंदिर मस्जिद ती बलि दिम अख़य। मासा, इकला नू ई धरती नू, देखे हूँ, पहले भगवान सी बलि मा कानर, हॉस्पिटल ही बलि दिम बरना, नीन एकदम जिया नीन बर्दाश्त नना, जो मंजा दिम नीन विश्वास नना। और निंग्है ख़द्दो ठीक मनो का, मुन्धुम चीख़ा चीख़ा नीन, निंग्है जियन एरो, का इदी जियन एरो, बा होचा सासु, होले एन जियन एकदम बजर नंजा, लेकिन इन्ना, इन्ना ती एकदम इन्ना बढ़िया रई, अस्ते कोन रकम तिकर। तो एन्ने लेखा उर्मी बारी आयो नामे नन्ना तेंगना मनी। 22 दिन, 3 लाख रुपया लग्गिया। तो आर नन्ना संस्था नू रहचर, हनी दा, ननोर चिओर बैद के, लेकिन आयो बाचा खर्चा लगो त लगो हिम्मत हमके हारा। बाचा, अन्ने लेखा। तो इरुम बअर की ओन्टा डंडे उपाड़ेन चिएन। चाला टोंका बलना, ई धरती ती ना कौत होले, एन्दरा हूँ आर की को। एकअम हूँ धर्म निंदो, एकअम हूँ नाम एड़पा पल्ली नू कमा बाच बाच निंदो, लेकिन खेओत उल्ला गा नाम निदिम को। नमा गे तो अन्न धनन हूँ अपोलो, सोना चांदी हूँ अपोलो, नमा तो धर्म करम दिम संगे को। धर्मेस हूँ बओ कि धरती नू रहचा, एन्ने लेखा एंग्है महिमा नंजा, एन्ने लेखा एंग्है सेवा सत्कार नंजा, बअर की धर्मेस नमन तीना तरफ तो, अगर नाम इया पाप नलख ननर की को, पाप नलख ननर की को, नम्है जिया कइया पाप ती निंदो, धर्मेस नम्है परवास मना पोल्लो, नम्है गुसन तो पोल्लोस, नम्है एख ननम पोल्लो धर्मे। एन्ने लेखा इसखा पटखा कायर कुचर ढेर नम्है जितना भी चाला समाज नू ओक्का लगदत, जिया कया नू नेखय नू खूट उइनमा चाही। एकदम नाम ओन्टा परिवार बेसे नमा गजे दव लेखा संगे रओ, संगे संगे धरम नलख ननोत। ओरोती समाज मा खुलरी, ओरोती समाज मा परदी, आंगे हे एंग्है आयो बाबा भाई बहिन, इन्ना जितना भी रअदर, एसानिम बोलाव मनो, हुरमी कोड़ा ती नमा गे उरखर की काना मनो, और नमा गे एकता मनर की समाजन नमा गे परदअना रई। एकासे एरे रुइदास गा जतरा मुड़मा तरा एका लेखा समाज चंदो बीड़ी लेखा बिल्ली। अन्नेम तो अगर नाम एकता मनोत होले नम्है छत्तीसगढ़ हूँ अब बिल्ली लेखा मनो।